कहतारी देखो कलाकार ऐसने चाहिए हां ऐसने नयको मारो तो ऐसने मारो कि नौजवान खुश हो जाए। अब नयका के करा खातिर मारो नौजवान के मारो ना देखो कैसे हाकारी कि करे सलभ कइलू ओ करे से परेशानी बा ए सनमई करम तारो लागे खानदानी बा तन्नय को तने नहीं मन मारो पुरन को मारो तो तने मारो कहत का बड़ी का जाने फेरा में मारो शाहपुर से हमारा प्रमुख साहब तौर से आरे कावाना ए पियावा या भाई बाबा अरे अकेले जगा ऑफिसर बने बड़े भैया हमारे अशोक तिवारी जी के माध्यम से आज पुरानिया खाती बा अल्लाह बजे हनाई पर खाती अरे जिंदगी में जो हो घोड़े ले जा जिंदगी में जो हो घोड़े ले नचनिया नची है जौरा हिला दे हिला के रख दे हां बबलू भैया की ओर से जतना हिड़ी दिहलो उतना नचे बबलू राय भैया की ओर से मुखिया जी की ओर से आशीर्वाद के प्रतीक्षा मिलल जीवन भर आशीर्वाद मिलत रहो भैया के बार हमार पिताजी भी आई भैया हां जी वाह हमार गुरुजी भी आ गए जय हो कहतरी मेहरा की राजा तहरा बुझात नहीं खे कि जागल पोरे पोर जवानी आ इना बुझल लइका अरे जागल पोरे पोर जवानी इना बुझल लइका खेले जो आके देखब तो बुझाई
खेल जोगु आजम होइल बा खेल जोगु होइल बा खेलावाना ए पियावा अकेले जगाना और का कहतरी कि माइयों के मनवा रे बाटे कि माइयों के मनवा बाटे आ गोलू हो लगनवा अरे माइयों के मनवा माइयों के माइयों के मनवा बाटे माइयों के मनवा बाटे अरे माइयों के मनवा अरे माइयों के मनवा बाटे बोलू हो लगनवा हमरा अरविंद भैया ग्राम सुहिया सुहई जिला छपरा कहो मैनेजर साहब अच्छा ठीक बा तो सुनु सोम दिल के संगवा आओ ना लाइट के बुतावा ना है सोनू ये पन्ना न चलू तो कहीं ना न चलू कुछ न सीखल सोम दिल के संगवा आ गया ना ए ए ए ए पियावा भाई हमारा नीतीश पांडे जी भी पुरस्कार देनी है हमारे कल्लू भैया के भी आगमन भइल बा संगीत प्रेमी काहे जाता है हमारा सनानो खिसिया के नहीं तो हम ना मान बीकी तिवारी में कुछ कमी भइल होई जल्दी धर हेलो कल्लू बाबा भाई से खिसिया के जाई हम लइकन के दुगो भेजे हमार मोबाइल अच्छा राजू भैया पहले रो मंच पे आई दोनों भाई मंच पे बैठल जाऊ जगह बा जूता उजा खोली अब जाए के नहीं के अब उतना हमारा रुआ पहचान बा ये हमारे अच्छा जाए दिन कर मत बात मानी हमार मानी हां हां हमरा में है कमी बा सही हम बानी हम कह देनी नहीं खे जाए व्यवहार ऐसा बनाओ कि आंख मिल जाए केहू जाए ना कौन ऐसा गलती कइला सोनू संग दिल के संगवा लेदारू के लेदार सब लोग होला बाकी हमारे कल्लू भैया हमारे सोनू भैया जेकरा के हमार चंदन के 21 मई के प्रोग्राम रहे बाकी कोनो घटना के वजह से नहीं के होई आ चंदन भैया अरे पियावा बाबा अरे कले
जगावना हाली से देखा लो पतरा मोती बेसी खतरा बुझे कनिया